कुछ भी न पास होगा। अगर होगा तो के? 2 गज कफन का टुकड़ा तेरा लिबास होगा। जाएगा जब जहां से कुछ भी ना पास होगा। और 2 गज कफन का टुकड़ा तेरा लिबास होगा। जाएगा जब जहां से कुछ भी न पास होगा। 2 गज कफन का टुकड़ा तेरा लिबास होगा। 2 गज कफन का टुकड़ा तेरा लिबास होगा। ओ भाई, जहर फैला दिया। जीते जी की, जीते जी की मोह माया है। हाय मेरा ताऊ, हाय मेरा काका, हाय मेरी बहू, हाय मेरे बाळक। मरे पाछे लोग न्यू कहते देखे हैं, "रे जल्दी करो, लेट हो जाएगी, देर हो जाएगी भाई, जल्दी लेके चालो, कदे सूरज ढल जा अर दाग ना लागे।" 24 घंटे भी कोई मृत शरीर को घर में नहीं राख सकता। उसके शरीर को जिसने कुणबे के लिए सब कुछ करा है, सारा कुणबा रोवेगा, लेकिन कवि ने बताया ये रोणा भी मतलब का है। क्या लिखा? रह जाएंगे तड़पते परिवार वाले तेरे, यमदूत ले पकड़ के खेंचेंगे धीरे धीरे। यमदूत ले पकड़ के खेंचेंगे धीरे धीरे। पीटेगा, पीटेगा छाती अपणी, पीटेगा छाती अपणी, कुणबा निराश होगा। 2 गज कफन का टुकड़ा तेरा लिबास होगा। कफन का टुकड़ा तेरा लिबास होगा। जाएगा जब जहां से। आदमी चाहे कितने पापी हो, कितने निर्दयी हो, अगर किसी इंसान के सामने किसी की अर्थी जाती हो, तो दो कदम उसको उस अर्थी के साथ साथ रख देने चाहिए। अर आदमी चाहे भगवान को ना मानता हो, एक बार शमशाना में जाके जब दाग लगता है, वहां तक आदमी चला जाए तो उसके दिल में एक बात जरूर आती रहे, तन्ने भी एक दिन आड़े ही आणा है। वो रस्ते में कवि ने बताया कि चाहे करोड़ों अरबों रुपए कमाए, आखिर में 2 गज का कफन मिलता है, लेकिन वो 2 गज का कफन भी उसका कोन्या, उसने भी कोई और ही ले जा है। के बता दिया? चुन चुन के, चुन चुन के लकड़ियों से ढक दे तेरे बदन को, ले जाएगा झपट के भंगी तेरे कफन को। ले जाएगा झपट के भंगी तेरे कफन को। ले जाएगा झपट के भंगी तेरे कफन को। बस्ती से, बस्ती से दूर तेरा, बस्ती से दूर तेरा मरघट में वास होगा। 2 गज कफन का टुकड़ा तेरा लिबास होगा। जब जहां से कुछ भी ना पास होगा। 2 गज कफन का टुकड़ा तेरा लिबास होगा। जाएगा जब जहां से। इंसान की, जीव की मृत्यु होणी, यो ए सच है। यो खत्म हो जाए तो कोई भगवान ने मानना कोन्या कोई भी। सज्जनों, रिवाज ऐसे ऐसे है, जिस माणस ने सारी जिंदगी कमाया हो घर के लिए, आखिर में वो परिवार उसको मरघट में अकेला छोड़ के आता है। चिता की अग्नि चालू हुई, जळगी अग्नि, डीक बळगी। आधे घंटे पाछे बड़े बूढ़े देखेंगे, रे आवाज कोन्या, ओका सिर पाट्या कोन्या। तो बास तो उसके सिर ने भी फोड़ेंगे। और रिवाज देखो, घरां आके घणकरे सो देहळियां में कील गड़वा दे, कदे उल्टा आ जा। जिस बेटे ते सबते ज्यादा प्यार करा करता, वो बेटा सबते पहले आग देगा जब उसकी मुक्ति होगी। सज्जनों, नंबर 3 में बड़ी दिल को छू जाने वाली बात कही, के बताया? सोने सी, सोने सी काया तेरी जळ कर के राख होगी, ढूंढेगा जब जमीं पे माटी की खाक होगी। माटी की खाक होगी। ढूंढेगा जब जमीं पे माटी की खाक होगी। दे देगा, दे देगा, दे देगा आग तुझमें, दे देगा आग तुझमें बेटा जो खास होगा। 2 गज कफन का टुकड़ा तेरा लिबास होगा। जाएगा जब जहां से कुछ भी ना पास होगा। 2 गज